जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित पुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं मोर गांव के भुइयां छत्तीसगढ़ी नाच पार्टी मौली भाटा, जिला नुआपाड़ा, उड़ीसा वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर सुपरहिट गम्मत छोटी बहू। त चलो आओ संगवारी, देखथन ये पारिवारिक गम्मत छोटी बहू के भाग 1। वासुदेव, हे नाथ नारायण, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। ए, लक्ष्मी। अई, का हो गे? पूजा पाठ हो गे? अई, सुनत हस यार? हाँ। अई, पूजा तो हो गे हावय। अइसे? हाँ। सुनत हस का? हाँ। नारी मन के धर्म होथे, संझा अउ बिहनिया एक अगरबत्ती अउ दीपक जलाना जरूरी हे। हाँ वो, काबर कि ये तो हमर नारी मन के कर्तव्य हे या, चाहे सुबह हो चाहे शाम के, अगरबत्ती नहीं तो दीप जलाना जरूरी हे सियान। सुनत हस? हाँ। एकर से का होथे जानथस? ए, का होथे? लक्ष्मी, अन्न, धन, पूरा परिवार सुख शांति से रथे। हाँ। सुन ना। ए, का हो गे? मोला बहुत शौक लागत हे। काला वो? अरे, काला कथस? अई त या? अरे, चाय पिए के। अई चाय पिए के कथव? हाँ। ये देव सुनत हो का? हाँ। अई मैं चाय ला बनावत हों सियान, थोकिन बइठव। अइसे? हाँ। ले चल बना। सुनत हस या? ए मया के चिन्हा गोरी लगे रे, लगे रे दिल मा। ए मया के चिन्हा लगे रे, लगे रे दिल मा। तोला आगे मोर सुरता। हाँ, तोला आगे मोर सुरता, तोला आगे मोर सुरता, आबे सौर पंदा ओ। ए मया के चिन्हा राजा राखे रइहौ, राखे रइहौ रे माता। ए मया के चिन्हा राजा राखे रइहौ, राखे रइहौ रे माता। मोला आही तोर सुरता। मोला आही तोर सुरता, माता जाही तोर सुरता, कइसे आवा मनी भटका। हे मया के चिन्हा गोरी रखे रे, रखे रे दिल मा ओ। हे मया के चिन्हा रखे रे, रखे रे दिल मा ओ। सुनत हस या? मोर बउरे के दोनों झन लगे रे बयरुआ। सावन भादो हरियावत हे, कइसे फागुन फगुआ। पुसौरी के दुनो जन लगाए रहिन मया रंगवा। सावन भादो हरियावत रहिस हे, फागुन म भुवन बिजवा। एती देखो ओती मोला, एती देखो ओती मोला, एती देखो ओती मोला, तैं तस्वीर म वो। ए मया के चिन्हा राजा राखी रहिहो, राखी रहिहो दिल मा। ए मया के चिन्हा राजा राखी रहिहो, राखी रहिहो दिल मा गा। मोला आही तोर सुरता। मोला आही तोर सुरता, मोला आही तोर सुरता, कइसे आवंव मौलीभाटा गा। ए मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। ए मया के चिन्हा रानी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। अच्छा। अरे वाह। हाँ, मन हावे तोर तीर मा, मन हावे तोर तीर मा, तन हावे तोर दुरिहा वो। मोला आही मोर सुरता। हाँ, तोला आही मोर सुरता, तोला आही मोर सुरता, तैं आबे संवरा बांधा वो। ए मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा। ए मया के चिन्हा रानी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा। ए मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा। ए मया के चिन्हा रानी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा। ए मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा। ए मया के चिन्हा रानी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा। ए मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा। ए लक्ष्मी, ए, का होगिस यार? रेखा अउ राधिका बेटी कहाँ गे हे? अई, वो तो घूमे बर गे हवे वो। घूमे गे हे? हाँ। मैं तोला पूछों। हाँ, अभी दिन लइका मन हा बाढ़त जात हे। अउ अतका ख्याल हे, रात भर कहाँ कहाँ याद जात हे तेला। त नहीं, हाँ। तो वो, त तोमन ला अभी ख्याल आथे हो? नहीं, तब ते हा सियान होके महतारी हा नहीं हर कइसे? अई ले वो, मैं बुलावत हूँ। अइसे? ले बुला ले। ये राधिका, ये रेखा। दिखा दीदी। देख ना राधिका, अब तो घर आ चुके हन। मम्मी डैडी ला बुला ना। सुन नेहा दीदी, एक काम करथन ना। अइसे का काम हे राधिका? माँ बाबूजी ला साथ में मिलके बुलाथन ना। अरे राधिका, चल साथ में बुलाबो मम्मी डैडी ला, अच्छा लगही। ठीक हे। ले चल। ई बाबूजी, ई माँ। ए लक्ष्मी। का होगे वो? लइका मन आगे तइसे लागथे, देख तो। आई ले वो, ले वो। देखत हँव। आई राधिका। पाँव परत हँव माँ। आई खुश रह बेटी, खुश रह या। पाँव परत हँव बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह। Hello mom, hello dad. Stop. का? ए, का करत हो तुमन, हैं? ते तो कहे बेटी, हाय मम्मा, हाय। हमन हालाथन मन माने। मॉम डैड, ए मॉडल जमाना हे, मॉडल जमाना। मॉडल जमाने के कोई नई तरीके सीखे करो, समझ गे ना? मोर सहेली मन जाथे, अपन मॉम डैड ला हेलो, हाय बोलथे तो कतना अच्छा लगथे। आज तुमन ला हेलो, हाय बोलत तुमन हले लगत हो। ये दे बेटी, आई तोर सहेली के ओकर माँ बाबू मन जानथे या? काला हेलो, काला हाय कथे तेला बेटी। आई हमन तो नइ जानन बेटी। हेलो कहे तोर बाप संग हलाथन। लेकिन मॉम, ए बात मोला अच्छा नइ लगे। ये दे बेटी, ये तोर हेलो हाय ह घलक हमन ला अच्छा नइ लगे आ। तोर हेलो हाय ह तोर ऑफिस में चलही बेटी। यहाँ घरे घर, घर में माँ बाबूजी के पल्ला के परना पड़थे रात भैया। ले ठीक हे माँ, आज के बाद तुमन ला पैलगी करहूँ। ता दाई ना वो। हाँ। पैर लगों बाबूजी। खुश रहो बेटा। पैर लगों माँ। आई खुश रह बेटी, खुश रह या। अनाड़ी कहीं की। ये वो। ओए। ये का आरी कथे वो? वो लकड़ी काटे के आरी कहत होही। आई ले का होइस वो? दीदी। हाँ राधिका। समय कतना होगे दीदी? समय तो 10:30 बज गे। हे भगवान, अतना लेट। अइसे का काम हे राधिका? आज ना मोला जीआईसी कॉलेज जाना हे। कॉलेज जाना हे? हाँ। अइसे कॉलेज में का काम हे? आज ना मोर क्विज मा पेपर हावे। अरे राधिका, सुनत हस का, मोर भी ऑफिस में इमरजेंसी मीटिंग हे, मोला भी ऑफिस जाना बहुत जरूरी हे। लेकिन देख ना राधिका, मैं कल से कुछ नइ खाओं ना, तो मोला भूख भूख से लगत हे। सुन नेहा दीदी। हाँ राधिका। माँ घर में कुछ टिफिन उफिन रखे होही, पूछ ले ना। हाँ राधिका, मैं जाके पूछत हँव माँ ला कोई टिफिन वगैरह रखे हे का? माँ। अरे काय बेटी, काय या? माँ, कोई टिफिन वगैरह रखे हस का माँ? आई, हाबे बेटी, हाबे या। घर में दू ठिन टिफिन हाबे बेटी। तोर बाबूजी ह खेत जाथे त बेटी, त मैं बासी अमराय ला जाथों या। माँ, मैं वो टिफिन के बात नइ करत हँव या। आई, त का टिफिन बेटी? कोई नाश्ता वगैरह बनाए हस का बोलत हँव। आई, नाश्ता कथे या? हाँ माँ। आई, नाश्ता तो मैं नइ बनाए हँव बेटी। बाबूजी! ओ बेटी! कहाँ ले कहाँ ते ए अनाड़ी ला शादी करके आने हा बाबूजी, बाबा? हमर घर ला पूरा बर्बाद करके रख दिस। दाई, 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 देखत हो दीदी हो, आई मोर जनम करे ये टूरी या, गकिन दीदी हो, मोला अनाड़ी कथे। या! कस रे, तोर बाप राखे मोला अनाड़ी? माँ, कोन लइका कॉलेज जाथे, कोन लइका ऑफिस जाथे, ओकर ख्याल माँ बाप नइ रखही, तोर बाप रखही। खबरदार रबे, मोर बाप ला झन उटकबे, बता दे। ओहो, लेग लेग के ट्रैक्टर ट्रैक्टर, पिकअप पिकअप तो लेग के तोर बाप ला बोजवात हस। हाँ, पिकअप पिकअप लेके बोजवात हँव। गकिन दीदी हो, मोर करम फाटिस या, मोर करम फाटिस बहिनी हो, त मैं हा अइसने डौका पाएँव या। काय? काबर ये ठीहा रे? नहीं त मोर बाप हा ठीहा हे। ठीहा हे? अरे वो लइका पइसा नइ समझ कहि दिस का होय? हाँ। त ई करा ठीहा देबे। हाँ, नहीं त मोर बाप हा ठीहा हे। लमगोड़वा झापड़ू। चुप। बाबूजी, हमर माँ कोई देवार खानदान के का गा? हाँ, लगथे बेटी, लगथे। हाँ, लगथे। मैं तो देवार खानदान के देवारनिन ओं। धर लुहूँ टुकना ला, अउ गली गली, ले गोदना गोदा, ले इट्ठा ले कहूँ। अउ ये, तोर बाप हर देवार, मने लान देब या साइड के बधिया, तरिया पार में लिही अउ चरही। हाँ, लान दे बेटी, 10-12 ठन तरिया खाल्हे लेगहूँ, अपन माने एक हरिया ले चरहूँ हुर्र हुर्र करके। हाँ, लान देबे, लान देबे। अउ सुन। काय? ते टुकना म धर लेबे, अउ गली गली किंजरबे, कइसे करबे जानथस? रातो, रातो। हाँ। आई मोला शौक नइ हे। कई, काबर? आई तो मोला शौक हावे। का के? आई धर लुहूँ साइकिल, अउ बांध दुहूँ दू ठा चुमड़ी ला, अउ गली गली जहूँ, अउ का कहूँ? कइसे? ले लोहा टीपा के पइसा वाली वो। चुप! चुप! मोला झन चिल्लाबे, झापड़ू। ए। काय? बाबूजी, ए बाबूजी। वो बेटी। हमर का कोई सनी पेरे हे का गा? सनी पेरे तो चौका कराना पड़ही, हाँ, तब सनी कटही। हाँ, हमर का सनी हा पेले हे, तोर बाप के मुड़ में बइठे हे। ए, बाबूजी, हमर माँ हा दिन दिन डोकरी होथे, जवानी चढ़त हे, तेला देख तो मटमटा जाथे डोकरी हा। बाबूजी, वो बेटा। माँ हा अब्बड़ मटमटाथे, एको झापड़ लगथे नहीं। ए दाई, हय? मारे के बात ल कथे बहिनी हो, हय? ये डोकरा तो मोला जवानी में नहीं मारिस, त ये डोकरा होगे त मोला मारही। ए, कइसे? कइसे? मार बे, मार, मार, मार। मुड़ में चेप जा। मुड़ में चेप जा कहाथे लमगोड़वा झाप। का बर की का बात हे? बाबूजी। वो बेटा। तुमन झगड़ा नहीं होने का बाबूजी। हाँ। मैं ऐसे करत हूँ बाबूजी, ओ सामने वाला होटल हे ना बाबूजी, हाँ, हाँ। तेमे जाके नाश्ता ल करत हूँ बाबूजी। हाँ बेटा। ते जाके पैसा ला पटा देबे। ते मन चाहे नाश्ता कर ले। जा, जा रे जा, तोर बाप हावे, तोर बाप पटाही पैसा ला, तोर बाप के जही, हमर का जही रे? तोर बाप का थोरे छेरी चरवा। ये! वाह, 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 वाह। खबरदार रबे, मोर बाप ला झन उटकबे, बता ते भी खबरदार रबे, मोर बाप ला नहीं उटकबे। काबर नहीं उटकहूँ? मोर बाप के जरिए से ए गहना, ए गुठा, ए साड़ी, ए करधन मोर बाप के, तोर बाप का ले कुछु नहीं आने, ते जुच्छा आया। हाँ, कस रे, त मैं हर तोर बाप ला नहीं उटकों, त का ये बस्ती के मन उटकही है? त मैं तो लाइसेंस बना के आए हों बेटी, तोर बाप ला उटके बर। अई, का लाइसेंस बना के आए हस क्या? का लाइसेंस कथे है? ये मोहर मराए हों ते का ये या? बाबा शील्ड। ये तो तोर बाप ला उटके बर रे। बाबूजी। ओ बेटा। बाबूजी, मैं जात हूँ बाबूजी। ते जा बेटी, एकर कल कल में जा। टाटा बाबूजी। टाटा बेटी। I love you बाबूजी। I love you बेटी। See you again बाबूजी। See you अगरबत्ती बेटी। हाँ, वहाँ तरिया पार में चल देबे, शंकर भगवान प्रगट होए हे, बने जलाबे अगरबत्ती। ना हीरा तो वो। हाँ। जवानी में तो पूजा पाठ नहीं करे वो। हाँ। आधा उम्र आगे, डोकरा होगे। हाँ। त का वहाँ शिव अगरबत्ती, शिव अगरबत्ती लगाए हव। लइका मन कथे तेला महूँ सीखे हों। रातो, हाँ। ये राधिका। हाँ माँ। आई सुनत हा बेटी? का होगे? आई तो रेखा दीदी हा बोलिस या। का बोलिस माँ? तोर बाबूजी हा शिव अगरबत्ती। त कस या बेटी, ये अगरबत्ती, शिव अगरबत्ती नवा कंपनी निकले हे या? ई माँ। हाँ? रेखा दीदी शिव अगरबत्ती नहीं बोले हे माँ। आई त का बोलिस या? रेखा दीदी बड़े बड़े कॉलेज में पढ़े हवय ना, त इंग्लिश में बात करत रथे। हाँ। हाँ, आप मन ला सी you again बोले हे। हाँ, ये ओकर मतलब बेटी? ओकर मतलब फिर बाद में मिलबो। अब हमन काला जानन बेटी, तोर बाबूजी का कहथे? शिव अगरबत्ती बेटी, शिव अगरबत्ती कहत ले। ई माँ। ए दे बेटी। हाँ। आई ओला तो हमन जान डारेन या। अब ले बता। ई माँ। हाँ? बाबूजी। ओए बेटा। समय कतना होगे बाबूजी? 10:30 बज गे बेटा। हे भगवान, अतना लेट। हाँ। ई माँ। हाँ? आज ना मोर जैसे कॉलेज जाना हे। ये दे बेटी, ता तेहर काबर जल्दी कॉलेज जाबे या? आज ना मोर कॉलेज मा पेपर हावे माँ। तोर पेपर हावे? हाँ। ले जा बेटी जा। ले ठीक हे माँ, मैं जात हूँ। हाँ। टाटा बाबूजी। टाटा बेटी। टाटा माँ। आई टाटा बेटी, टाटा बेटी, टाटा बेटी। ए, रात हो। काय? ओतका जान ले बने बरत रहिसे। अब अभी कैसे टाटा बेटी, टाटा बेटी, टाटा बेटी। तुम क्या जानोगे सिंगल हड्डी के आदमी? बाबा रे, ते जानथस? ये मॉडल जमाना हे वो, मॉडल जमाना। मॉडल जमाना? हाँ। कैसे? कमर हिला के बोलना पड़ती है। ओहो। तुम क्या जानोगे सिंगल हड्डी के आदमी? ओहो। ये वो। हाँ। समय हो गए। हाँ, हाँ। ले चलो। ले चल। मैं अजगर हूँ रे अजगर, ब्लैक अजगर, काटता नहीं, सीधा निगल लेता हूँ। इस एरिया में जितने भी पॉलिटिक्स है, बोले तो एमएलए, सीएम, डीएम, एसपी, हाई कमान, ये सब अपने दाएं हाथ का पॉकेट में रहते हैं। काय के लिए जानते हो? मैं अजगर हूँ रे, अजगर। ब्लैक अजगर। काटता है, लेता हूँ। हाँ, मेरे को इस एरिया में फैक्ट्री गाड़ना है और फैक्ट्री गाड़ने से पहले मेरे को ये बस्ती खाली करवाना पड़ेगा। अगर कोई खाली ना करता है, कोई हिचकिचाता है, तो साले को उसके शरीर से सर को अलग करके शमशान घाट के चीते पर लेटा दूंगा। इस एरिया में जितने भी बिल्डिंग है, आप लोग को बोल रहा हूं, कल सुबह तक मेरे को खाली चाहिए। अगर खाली ना करते हो तो मैं इस एरिया में रोलर लगाकर, अपने पंटर लोग को लगाकर इस एरिया को पूरे शमशान घाट बना दूंगा। शमशान घाट। फैक्ट्री गाड़ने से पहले मेरे को चाहिए मैनेजर, और मैनेजर के लिए मेरे कॉलेज का एक फ्रेंड है। चलो उसी के पास चलते हैं, उसी से मिलकर आते हैं। कहाँ पर है? Come on, baby, come to stage. Wow, very nice. Wait. Yes, baby. Come on. चलो यार, चलती हूँ, क्योंकि मेरे कॉलेज के फ्रेंड ने मुझे बुलाया है, जाके उससे मिलना चाहिए। समय भी बहुत हो गया है, गार्डन में जाके मिलना चाहिए। Oh my God! अरे अजगर! Yes, baby. आप इंग्लैंड से, विदेश से, उड़ीसा से छत्तीसगढ़ आए तो आए किस में बेबी? अरे फ्लाइट में रे, फ्लाइट में। और सब फाइन तो baby? I am fine, and you? मैं भी फाइन। अजगर, हाँ। कोई ठंडा वगैरह बेबी? मेरे को वोदका चाहिए, और वोदका के साथ में बियर हो जावे ना, तो दिल छलनी छलनी हो जावे। Oh my God! हाँ? ये वोदका क्या होता है बेबी? अरे रेखा, अजगर का फ्रेंड होकर वोदका तुम्हें पता नहीं? जी, मुझे पता नहीं। तो सुन, चार बोतल वोदका, मेरा रोदका, चार बोतल वोदका, मेरा रोदका, चार बोतल वोदका, मेरा रोदका। वोदका तुम्हें पता? जी बेबी, पता चल गया कि वोदका क्या होता है। अरे रेखा। जी बेबी। मैं तुम्हारे पास एक इमरजेंसी काम लेकर आया हूँ। इमरजेंसी बोले तो? इमरजेंसी बोले तो मेरे को चाहिए मैनेजर, और मैनेजर के लिए मैंने तेरे को सिलेक्ट किया। मुझे? Yes baby. वो भी रेखा को? Yeah. ओ अजगर, Yeah. मैं खुद लड़की होके खुद धंधा चलाऊंगी। अरे रेखा। धंधा बोले तो? धंधा बोले? खुद रेखा बिजनेस चलाएगी अजगर। अरे रेखा, तू सठिया गया है, पगलिया गया है, मेंटल हो गया है। अजगर का रहते हुए तेरे को ना रे बेबी, ना रे, नो। अरे ओ बेबी, Yeah. आपने तो रेखा को चुना हो मैनेजर के लिए। Yeah, yeah. पैसा कितने दोगे? अरे पैसे मैं ला दूंगा रे, पैसे मैं ला दूंगा। अजगर, Yeah. तुम्हें पता है ना बेबी, रेखा पैसा के लिए कुछ भी कर सकती है, क्योंकि रेखा को ओनली पैसा चाहिए, पैसा। अरे रेखा। जी बेबी। मैं कॉलेज पर तुम्हारे लिए कुछ लाता था तो क्या बोल रही थी मेरे को? ओनली पैसा चाहिए, पैसा। और मैं क्या बोलता था पता है तेरे को? जी बेबी। क्यों पैसा पैसा करती है तू, पैसे पे क्यों मरती है? क्यों पैसा पैसा करती है तू, पैसे पे क्यों मरती है? क्या करती है पैसे की, पैसे की लगा दूं ढेरी। मैं बारिश कर दूं। दूंगा कि तू गिनते गिनते कंफ्यूज हो जाए। अरे वो बेबी। Yes, baby. इस छत्तीसगढ़ में कौन सा फैक्ट्री खोलेंगे आज का? ये हुई ना सोलह आने वाली बात। इस एरिया में अपन को दारू का फैक्ट्री खोलना है। इस एरिया में इतना दारू पीते हैं, इतना दारू पीते हैं कि अपने बीवी का मंगलसूत्र बेचकर भी दारू पी जाते हैं। अगर अपन इस एरिया में दारू का फैक्ट्री खोल दिया जाए तो मालामाल हो जाएंगे। अजगर, Yeah. तुम्हें पता है बेबी, Yeah. इस छत्तीसगढ़ के लोग बच्चे ले लेके बुढ़ाते तक दारू पीते हैं। Yes. वो भी मसाला, गोवा, Yeah. Plane Yeah. और एमडी। Yeah. इन दारू के जरिए से इस छत्तीसगढ़ को पूरा बर्बाद कर देंगे और धोखा कर देंगे और सारे पैसे लेके विदेश चले जाएंगे। ओ बेबी। Yes, baby. हमारे बिजनेस ऐसे सक्सेस नहीं होगा अजगर। तो फिर? हम लोग दो नंबरी धंधा करेंगे। दो नंबरी बोले तो? दो नंबरी बोले तो हाँ। गांजा, ड्रग, Yeah. Heroine Yeah. And लड़कियों का धंधा भी करेंगे बेबी। और इस एरिया में पूरे लड़कियों का, किसी का प्रॉपर्टी को हाथ लगाकर पूरे इस एरिया का जितने पैसे अपन के जेब में। और पैसे लेकर अपन दोनों चले जाएंगे विदेश। ओ बेबी। Yeah. मैं मैनेजर बनने के लिए तैयार हूँ अजगर। तो प्रॉमिस समझूं मैं? प्रॉमिस। Oh my God! अरे रे। ये क्या कर रही हूँ बेबी? Oh my God! मुझे कुछ कुछ होने लगा है अजगर। Oh no! अरे रे। जी बेबी। ये बैग मेरे बीच में काहे के लिए आ रही है रे? क्या हुआ बेबी? अरे रेखा। जी बेबी। मैं जब भी तुम्हारे पास आता हूँ ना, जी अजगर। मेरे को कुछ चाहिए हो। क्या चाहिए बेबी? क्या चाहिए तुम्हें पता? जी, मुझे पता नहीं है। No baby, no, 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 no. अभी कोई जरूरी नहीं है बेबी। Yeah. अजगर। Yeah. तुम्हें पता है ना अजगर, Yeah. जो रेखा के पीछे में आएगा, वो पूरा बर्बाद हो जाएगा, क्योंकि रेखा के पास नो मोहब्बत, नो प्यार, नहीं। Yeah. I hate love, but I love for money. रेखा पैसा के लिए जीती है, रेखा पैसा के लिए मरती है, क्योंकि रेखा को ओनली फॉर मनी चाहिए। अरे रेखा। जी बेबी। मैं जो पहले वाला जो फैक्ट्री खोला था, वो फैक्ट्री कैसा चल रहा है? क्या करूं बेबी, हाँ। वो चाइना माल था, ओह। इसलिए वो फैक्ट्री उड़ गया। अपन को भी किसी के पास फैक्ट्री खोलना नहीं, अपन को ओनली पैसा चाहिए। ओनली पैसा। अरे रेखा। जी। अपन दोनों जब गार्डन पर मिलते थे तो एक सॉन्ग गाते थे, एक गाना, वो गाना सुनते हो ना तो अपना दिल छलनी छलनी हो जाता। जो बचपन वाला सॉन्ग। Yes baby. लो ठीक है बेबी, सुनो। सुना। दर्द दिल जीने का, मरने का मजा देगा। Yes, baby. दर्द दिल जीने का, मरने का मजा देगा। आग सीने में वो लगा देगा, आग सीने में वो लगा देगा। छूके देख जरा देखे होता है क्या। दर्द दिल जीने का, मरने का मजा देगा। दर्द दिल जीने का, मरने का मजा देगा। आग सीने में तू लगा देगा, आग सीने में वो लगा देगा। ओके रेखा। जी बेबी। मेरे पास काम होगा ना, तो तेरे को तुरंत कॉल करता हूँ, ओके? कॉल करना मत भूलना बेबी। ओके, तब तक के लिए बाय। Bye. Bye baby. Bye baby. अरे, अब अजगर मेरे साथ है, जो चाहे वो कर सकती हूँ। अरे रेखा पैसा के लिए कुछ भी कर सकती है। अरे रेखा पैसा के लिए किसी के घर को बर्बाद कर सकती है, तो किसी की मर्डर भी करवा सकती है, क्योंकि रेखा को ओनली पैसा चाहिए, पैसा। मुझे चलना चाहिए मेरी ऑफिस की तरफ। मुन्नी बदनाम होई, डार्लिंग तेरे लिए। तोर बाप जनम बचाए हबे साला बेंदरा। कहीं एक गाना ला हमर छत्तीसगढ़ के जस सम्राट दुकालू साहू, ओकर दई कब ले साहू होगे रे? मैं साहू हूँ तो साहू। हाँ, रउत टूरा, रउत टूरा, ओ कहीं गतिस, तब कइसे गतिस, मैं बतात हूँ। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। साला हो। सुना। साला ढुचुंग, ढुचुंग, ढुचुंग करत हे। कहीं एक गाना ला पंथी में होतिस, तब कइसे लगतिस, मैं बतात हूँ। ये दे मुन्नी बदनाम होगे भैया, डार्लिंग तेरे लिए बदनाम होगे ना। ये दे मुन्नी बदनाम होगे भैया, डार्लिंग तेरे लिए मुन्नी बदनाम होगे ना। मुन्नी के होठ गुलाबी, ओकर नैन शराबी। ये दे मुन्नी बदनाम होगे भैया, डार्लिंग तेरे लिए मुन्नी बदनाम होगे ना। ये दे मुन्नी बदनाम होगे भैया, डार्लिंग तेरे लिए। ऐसे गाना गाए हों ना, तो मेरे को पुरस्कार मिला है। कहाँ गिस रे मोर पुरस्कार रे? ए दे। दर्शन कर लो। कहीं एक गाना ला हमर छत्तीसगढ़ के पंडवानी गायिका मोर ममा दई तेजन बाई गातिस, तब कइसे लगतिस, मैं बतात हूँ। ये दे मुन्नी होगे बदनामे हो, बदनामे हो ना, मुन्नी होगे बदनाम। ये दे मुन्नी होगे बदनामे हो, बदनामे हो ना, मुन्नी होगे बदनाम। ये दे मुन्नी के वो शराबी हे ना, ये दे मुन्नी के गाल गुलाबी हे ना, ये दे मुन्नी के होठ सवाबी हे, गुलाबी हे भाई। ये दे मुन्नी के होठ सवाबी हे, गुलाबी हे भाई। मैं सुनच करे कहा तो। ए, कहाँ दादा? ए दादा! आवत हो। हेलो। चलो गा, अतेक समय होगे। अरे, कतेक समय तक मैं खेत में काम करत रहंव। अरे, ये लइका ला खेत डहन बासी लेके आवे बोले रहेंव, अभी तक ये लइका मोर बर बासी लेके नइ आइस। अरे, मोर पत्नी जियत रहय बुधियारिन, त मोर बर खेत म सुग्घर बासी लेके आवय। अरे, सुग्घर खेत म मया पीरीत के गोठ गोठिया के अइसन सुंदर मजा से रहन। आज उही बात ह मोला याद आथे बुधियारिन। एकरे नाम से तोर मोला बहुत याद आथे, बहुत सुरता आथे रे बुधियारिन। आज तैं मोर सपना म आ जा न बुधियारिन, आ जा न रे। तैं मैना बन के आ जा न बुधियारिन, कोयली बन के आ जा न रे, आ जा न बुधियारिन, आ जा न रे। कोयली बन के आजा, ओ मैना बन के आजा, मोर बगिया के आमा छाँव मा, ओ मोर बगिया के आमा छाँव मा। कोयली बन के आजा, ओ मैना बन के आजा, मोर बगिया के आमा छाँव मा, ओ मोर बगिया के आमा छाँव मा। बुधियारी, देख ना, आज तोर बिना ये दुनिया, ये संसार कइसन वीरान लगत हे बुधियारी। तोर बहुत सुरता आवत रे, बहुत सुरता आवत हे बुधियारी। ए! वाह! ये कहाँ, ये गांव में बजरंग बली आगे हे का रे? वहाँ अयोध्या में कब के राम भगवान के प्राण प्रतिष्ठा हो गे हे, त यहाँ कोन गांव कथे गा एला? हाय, सौरा। आहा, तेखरे सेती ये गांव में बजरंग बली पधारे हे गा। लगथे ये गांव हा बने ज्ञानी गांव ए कस लागथे। राम रामायण चलते रथे, जहां राम रामायण चलथे उहां बजरंग बली के उपस्थिति होथे। अउ उहां झगरा झंझट भी होय बर लगथे। बोल बजरंग बली की, बोलो कर्मा मैया की। अरे ए माचिस! माँ कसम दादा, कुछ नहीं बाचिस। ये टूरा ल मैं बजरंग बली ए कहत रहेंव। अरे माचिस। माँ कसम दादा, कुछ नहीं बाचिस। का नहीं बाचिस रे? काय बाची, भांचा सुत दिस। वाह, उठो न भांचा, सुनत ह तोर भांचा ए बेटा। हाँ। त मोर नाती होही रे। हाँ, उसने, उसने। सुनत ह माचिस। ओए। ए का तोर हुलिया ल बनाए रखे हस? अरे बाप रे। ये बेटा, अरे एती आ, एती आ, एती आ रे। ये तोर मुड़ मा का गुंगुआवत हे रे? वाह। एला कथा दादा। हाव बेटा। ए दे दादा, बात अइसे हे। हाँ। हमर गांव में हमन भांचा संग गौरी गौरा खेलत हन। अच्छा। हाँ, अउ मस्त गौरी गौरा में बाजा बाजत हे। हाँ। अउ एकदम से ओ दे, ओ भांचा हा। हाँ बेटा। एकदम से पूजा करे आइस दादा। तहाने काय कथे, अब सब ला तो बना डारेन, भीमसन महाराज कोन बनही कथे दादा। ये गांव में भीमसन बने बर कोनो तैयार नहीं होय रे। कोई नहीं होय। अच्छा। फट ले मोला बना दिन। वाह, तोला कहाँ माली भाठा ओडिशा ले बला के तोला भीमसन महाराज बना दिन रे। मोला बना दिन दादा। ये साले लेड़ो ला देखो कतेक झूठ बोलत हे। ओकर बाद अगरबत्ती जले दादा, एकदम गुंगवाई गुंगवा दी। अरे बाप रे। मान के तो भक ले खोद दे। अरे दाद रे। अब कहीं कहीं खोद दे रथिस खेल तो हो गिरिस राम राम। मरे रहते रे दोखहा नहीं तो। सुनत ह बेटा। ओए। अरे ये अगरबत्ती हा मुड़ में खोचे नहीं जाय बेटा। त? अरे ये अगरबत्ती ह कोनो देवी देवता भगवान के स्थान म अच्छा लगथे बेटा। हाँ। उही में शोभा देथे रे। ये कर्मा माता म खोद देंव का? हाँ, जा बेटा। निकाल जा। देना दादा। ए बेटा, आज के बाद ये अगरबत्ती ला सर म मत खोचबे बेटा। जल्दी खोच के आ। हे माते, वाह। हे जगत जननी माँ दुर्गा, वाह। तू ही काली हे माँ, तू ही चंडी हे माँ, शक्ति दे ना माँ शक्ति। वाह। हे हरि राम कृष्ण प्रेमानंदे, ये क्या हुआ? पानी पानी हो गया, मेरा साया तको भीज गया। चुप रह! दोखहा नहीं तो। हे लक्ष्मी माता, वाह। मेरे को पताल, धनिया और मिर्चा एकदम से देना माते, एकदम से बासी चटनी के साथ झड़काऊंगी माते। चुप रे। का बोलेंव रे तोला रे साले लेड़ो? हे गजानन स्वामी, वाह। तोर मुसवा ला मोला देबे अंतर्यामी। अरे ये मुसवा वाला। ओए। बेटा। हाँ। यहाँ कर्मा माता के पूजा होवत हे। हाँ। उही माता में लेके अगरबत्ती ला खोंच के हों, त तें कहाँ जाके अगरबत्ती ला खोंचत हस रे? हमर बड़े दई कना दादा। ए बेटा। ओए। वो कोन ए जानथस रे? उहा तो हमर बड़े दई ए। चुप रे। बेटा। हाँ। अरे उही तो जगत जननी माता ए रे। बाबा रे माता। अरे उकरे कोख से जन्म ले हन तभे तो ये धरती म आज हमन खेलत कूदत हन बेटा। सही बात हे दादा। अरे उही तो जगत जननी माता ए रे। हाँ दादा, हाँ। सुनत ह बेटा? ओए। मैं तोला बहुत समय से खोजत खोजत आवत हों बेटा। हाँ। तैं कहाँ गे रहे रे? मोला कथस दादा? हाँ बेटा। मैं तो मोर सेटिंग से मिले गे रहेंव। चुप रे! साले लेड़ो, मन में जैसन आथे वैसन बोल दे जात हे। त महूं ला तो मन लागथे। चुप रे! तोला का मन लागथे रे? शादी होय के। वाह। मोरो जाम गे नी। ए! पूरा का जाम गे रे? का जाम गे रे? मेछा दाढ़ी हा। ओहो। हाँ। मेछा दाढ़ी जाम जथे तहाँ ले बिहाव होय के शौक लाग जथे। तब कैसे? दोखहा नहीं तो, त तोला बिहाव होय के शौक लागत हे बेटा? ये दादा, मैं पसंद तको कर डारेंव नी। अरे दाद रे। हाँ। त लड़की देख डारे ह बेटा? मैं देख डारे हों दादा। सुनत ह बेटा? हाँ। त रिश्ता लेके जाबो त काला देखबो बेटा? लड़की ला देखबो। वाह, वैसन नहीं कहत हों रे। हाँ। लड़की कैसन रहना चाहिए बेटा? लड़की एकदम से जिंदा रहना चाहिए। चुप रे! पूरा पागल हे टूरा ह। त का मरे लड़की संग मैं बिहा होहूँ? अरे बेटा। हाँ। वैसन नहीं बोलत हों बेटा। त? अरे लड़की ह कारी हे धुन गोरी हे बेटा? ये दादा। हाँ बेटा। वो तो दू लइका के महतारी हे रे। चुप रे! पाछू दहन ए उठी न मोर। सुता दे दादा, सुता दे। चुप! दोखहा नहीं तो, मन में जैसन आवत हे वैसन ए लइका बोल दे जावत हे। सुनत ह बेटा? रा तो दादा, मैं तोला पूछथों। तैं काकर दू लइका के महतारी लानबे अउ मोला गारी मार के खवाबे रे? त मोर बर देखबे अच्छा वाला। हाँ बेटा, मैं तोर बर अच्छा वाला लड़की देखहूँ बेटा। रा तो दादा, तैं जहाँ भी जथा। हव रे। जतका बेर देखथों, हे बुधियारिन, हे बुधियारिन कथा दादा। हव बेटा। ए बुधियारिन कोन ए गा? सुनत ह बेटा? हाँ। अरे उही बुधियारिन तो मोर धरम पत्नी ए, तोर महतारी ए बेटा। त वो काकर डौकी ए दादा? चुप रे! ए साले लेड़ो, उठा के दिहौं ना, समझ आ जाही। सुता दे दादा, सुता दे। अरे पागल। हाँ। वो मोर बाई जी पत्नी ए, अउ त तोर महतारी ए रे वो हा। त कहाँ हे दादा? ए बेटा। हाँ। जब तैं ये दुनिया, ये संसार म जन्म लेके आए ना बेटा, हाँ। उही दिन ये दुनिया, ये संसार ला छोड़ के स्वर्गवासी होगे बेटा। लाला। ए ले। तैं कहाँ चल दे मेरे मम्मी के डैडी? वाह। मेरे को एकदम से लॉलीपॉप चुचर चुचर के खिलाती थी मम्मी के डैडी। चुप ना बेटा। मैं नहीं रोऊं दादा। वाह रे। दादा। काय बेटा? आजकल के बुजुर्ग मन कथे दादा। का कथे बेटा? हे सूर्य देव भगवान। हव रे। तैं तो उड़त हस, बुड़त हस। बुड़त हवस। कहिथे, पति बिना पत्नी अधूरा हे कथे दादा। अधूरा हे बेटा, अधूरा हे रे। हाथ बिना चूड़ी अधूरा हे कथे दादा। अधूरा हे रे। मांग बिना सिंदूर अधूरा हे कथे दादा। हाँ बेटा। अउ तैं साला बेशरम तो डौकी बिना कैसे जिया? चुप रे! मोर उठी ना बेटा। सुता दे दादा, सुता दे। चुप! दोखहा नहीं तो। तैं मोला काय बर बलाए हस? बेटा। हाँ। मैं तोला एकर खातिर बुलाए हों रे। काबर? तैं मोर बड़े बेटा किशन ला जानथस न बेटा? भैया? तोर बड़े भैया। हाँ, हाँ, हाँ। अरे, रायपुर हॉस्टल म पढ़त हावय बेटा। हाँ दादा, हाँ दादा। आज मैं ओला फोन करके बुलाए हों बेटा। हाँ। ओ रायपुर से आवत हे बेटा। हाँ। तैं जा, गाड़ी स्टेशन म वो उतरही, ओला साइकिल म लेके आबे बेटा। जो आज्ञा मेरे माता श्री। चुप रे। माता नहीं बेटा, पिता हों रे पिता। हाँ, राजश्री। वाह, मरबे दोखहा नहीं तो। राजश्री खाबे, गांजा पीबे, हुक्का पीबे, दारू पीबे, साले पट ले मरबे। तेकरे सेती साले आजकल के लइका मन हा साले जवानी नहीं भराए हे, दारू पियत हे, पट ले मर जात हे। साले मन दाई ददा के बोझ बन गे, साले दोखहा नहीं तो। दारू पियत हे, राजश्री खात हे। मोर जी ना एड़ी के रिस तरुआ म चढ़ जाथे, दोखहा गुटखा खवैया मन के देखे ले। चुपचाप जा और मोर किशन बेटा ल जल्दी से लेके आ। हाँ दादा। You are go. Okay my daddy. जल्दी जा। ओके। जल्दी जा बेटा। चलो। अरे, इतने सालों के बाद बाबूजी इंतजार किए हैं और बोल रहे हैं कि बेटा किशन, जल्दी से आजा, घर में बहुत सारा काम है। अरे, बाबूजी का बात नहीं रखूंगा और किसके बात रखूंगा? चलो, जल्दी जल्दी चलना चाहिए, नहीं तो गाड़ी ही छूट जाएगी। अरे, अकेला हूँ, ऐसे ही पैदल जाऊंगा तो कहाँ से मजा आएगा? कुछ गुनगुनाते हुए चलता हूँ, तभी तो मजा आएगा। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। कोई कहता है, कोई छुपाता है, कोई कहता है, कोई छुपाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। सफर तन्हा, तन्हा, कब तलक, कब तलक? उमर तन्हा, तन्हा, कब तलक, कब तलक? एक दिन आएगी वो। दिलरुबा, दिलरुबा, दिलरुबा। कभी ना कभी तो किसी मोड़ पे तेरा मेरा हो सामना। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। बब्बा रे बब्बा रे सेसकी डे, तोर बाप नी बाँचस रे साला बठवा। अरे, ये क्या हो गया? मैं तो अपने साइड में जा रहा था, लेकिन अचानक एक लड़की। ये बाबा? और जाने अनजाने में इतनी बड़ी मुझसे, हाँ, गलती। या? जाके लड़की से माफी मांग लेना चाहिए। साला गलती करे, माफी नी मांगबे बे। देखो ना, शायद वो लड़की एक बैग भी पकड़ी थी। हाँ। मैं बैग के बहाने, हाँ, हाँ। दे के बहाने उसे सॉरी भी बोल लूंगा। हाँ, हाँ, बिल्कुल, एकदम से बोल देना। अरे, लेकिन यहीं पे तो थी लड़की, लेकिन बैग कहाँ है? एती हवय बैग। अरे वाह, बैग तो यहीं है और थोड़ा दूर में भी है लड़की, जाके उठा के दे देता हूँ और सॉरी भी बोल लेता हूँ। आ, ई बैग में खुसर जा, ई में झपा जा। कहाँ रहे रे जोंधरा गोड़ के टूरा? अरे, ये क्या हुआ? जैसे मैं बैग उठाने के लिए गया, चलो एक बार कोशिश करके देखते हैं। हाँ, बिल्कुल, एकदम से करो। ई टूरी ला तो देख, एकर कुला में मार सनी अम्मा जात। कहाँ रहे रे बेदरी मुंह के टूरी? अरे, ये क्या हो रहा है? जब मैं बैग के सामने जा रहा हूँ, एक ऐसा लग रहा है कि सामने में कोई आ जा रहा है। हाँ। नहीं, ठीक है, लास्ट चांस, एक बार और कोशिश करता हूँ। बिल्कुल, बिल्कुल, एकदम से करो। अरे, मैडम जी, आप? एला सूजी दे दे तो मैडम। आप अभी तक यहीं हैं? देखिए ना, जाने अनजाने में मुझसे गलती हो गई, मुझे माफ कर दीजिए, I am very sorry. ना रे बाबा, ये गलती तो मुझसे हुई है, माफी तो मुझे मांगनी चाहिए। I am sorry. अरे, ये क्या बोल रही हैं आप? आपसे मैं माफी मांग रहा हूँ, आप मुझसे माफी मांग रहे हैं। ना बाबा, गलती तो मेरा है, मुझे आपसे माफी मांगना चाहिए। I am sorry, मुझे माफ कर दीजिए ना। नहीं, ये गलती मेरी है। अरे बाबा, कितनी बार कहूँ कि गलती मेरा है। नहीं, ये गलती मेरी है, मेरी है, मेरी है। अरे बाबा, गलती तो मेरा है, मेरा है, मेरा है। नो, नो, नी, नी, नो, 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 फुसू। ये गलती तोर नी होय रे टूरा, न ये गलती तोरो नी होय रे टूरी, ये सारी गलती ये बस्ती वाला के। एक काम कर दी है। काम? नहीं गलती आपका है, नहीं गलती मेरी है, अपनी अपनी गलती अपनी अपनी ले लेती है। 5-5 किलो में बांट लेव। ओके। ओके। हाँ, तोर दई कन जाके पोंके। तेकरे पाय बर तो कहिथे जी, अरे कांस के थाली में कुकरी के तरकारी, अरे कांस के थाली में कुकरी के तरकारी, नानचन टूरी बर हपटी कचारी। मर जाबे टूरा, रायपुर भी जाय नी सकबे। अरे वाह, क्या लड़की है यार, देखा ही देखी रह गया। काश ऐसे लड़की जिंदगी में आ जाए तो लाइफ ही जीने का कुछ और ही मजा हो जाएगा। हाँ, तोर बाप जनम तो इसने टूरी देखे नी आ। अरे मैडम कहीं चले ना जाए, जाके बात करना चाहिए। हाँ, हाँ। अरे गई कहाँ? एती हे बे। साला एती नरेंद्र मोदी खड़े हे, नी देखत हस। Excuse me madam. हाँ। एला मलेरिया हो गे हे, एला सूजी दे दे। अरे आप इतने सुनसान रास्ते में अकेली कहाँ जा रही हैं? अरे मैं कहीं भी आऊँ, कहीं भी जाऊँ, इससे तुम्हें क्या मतलब? तेरे को क्या मतलब बे? अरे बाबा, मतलब नहीं है, तब से भी पूछ रहा हूँ, क्योंकि रास्ता सूना है, ऊपर से आप अकेली हो, इसीलिए मैं आपसे ये पूछ रहा हूँ कि अकेली कहाँ जा रही हो? अरे, मैं आपको जानती नहीं हूँ ना, आप मुझे जानते हो। मैं कैसे अपना एड्रेस बता दूँ आपको? तोर आधार कार्ड हे रे टूरा? साले नाव पूछत हे। अरे बाबा, इंसानियत के लिए पूछ रहा हूँ, रास्ता सूना है, आप ऊपर से अकेली हो, साथ भी कोई नहीं है, मैं लड़का हूँ और आप लड़की हो, इसीलिए मैं पूछ रहा हूँ कि कहाँ जा रही हो? मैं? हाँ? मैं तो कॉलेज से घर जा रही हूँ। वाओ, कॉलेज से घर, कॉलेज से घर तो मैं भी जा रहा हूँ। ए बाबा, यहू कॉलेज ले घर जाथे, यहू कॉलेज ले घर जाथे। हाँ, मैं समझ गेन। साले, मतलब कुछ लफड़ा हे। एती आ बेटा, एती नरेंद्र मोदी खड़ा हे। चलो तो। सुनिए ना। हाँ। एक बात पूछूं, बुरा तो नहीं मानोगी? क्या बात है, बोलिए ना। आपका नाम क्या है? वो तो आप मेरी नाम जानना चाहते हो? हाँ बाबा, कह दो ना, क्या नाम है? My name is Sapna. वाह, सपना, कितना प्यारा नाम है यार। अरे यार, मैं तो इस लड़की का नाम ही पूछना भूल गई। एक काम करती हूँ, मैं भी ना इस लड़की का नाम पूछ लेती हूँ, ताकि पता चले कि वाकई में इस लड़की का नाम क्या है। पूछो ना पूछो, पूछने में हमारा बाप का क्या जाता है? ओए मिस्टर, हेलो। सपना जी, क्या बात है? What is your name? My name is Kishan. अरे वाह! वाकई में यार, इसका नाम तो बहुत खूबसूरत नाम है, किशन। वाह। कास रे, ये टूरा के नाम हे किशन अउ ये टूरी के नाम हे सपना, त का मोर नाम हे दसना? नहीं, नहीं, my name is Pushpa, Pushpraj. हाँकता हूँ मगर छोंचता हूँ नहीं साला। सपना जी। हाँ। क्या आप मुझसे दोस्ती करना चाहेंगे? क्या दोस्ती और तुमसे? हाँ सपना। ठीक है। तो ठीक है, प्रॉमिस करो। प्रॉमिस। जब से तुझे देखा, दिल को कहीं आराम नहीं। एक तेरे सिवा लब पे मेरे कोई नाम नहीं। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, तुमसे मिलके तुमको ही बताना, तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलके तुमको ही बताना। ये मन कैसे टेकिया दिन रे? ये बाबा। कहाँ रहे हो रे टूरी टूरा हो? तेकरे पाय बर तो कथे जी, अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। क्या बोला जी? क्या बोला जी? I love you बुड़की कुकरी। साला मोला सेमटी कथे। कहाँ रहे रे मरखंडा गोलर? अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। हरी डिटर्जेंट पाउडर, टिडिंग टिडिंग टुडुंग। सपना। हाँ। कुछ कहना चाहती हो क्या? क्या, बोलिए ना। मैं बोल दूं? हाँ। सच में? बोलिए। बुरा तो नहीं मान जाओगी? ना रे बाबा, मैं क्यों बुरा मानूंगी? तो ठीक है, कह दे रहा हूँ। हाँ। चांद करे चांदनी, सूरज करे शाम। चांद करे चांदनी, सूरज करे शाम। मैं आपसे प्यार करता हूँ सपना जी, किशन है मेरा नाम। गलत, गलत, गलत। अरे पैंट अगर फट जाए तो उसे दर्जी के पास सिलाया जाता है। क्या बोला जी? क्या बोला जी? तेरा दाई का डौका बोला जी। ए, इडियट। साला क्या मंकी लैंग्वेज। अरे पैंट अगर फट जाए तो उसे दर्जी के पास सिलाया जाता है, और जेन लड़का प्यार करे नहीं जाने ना, ओला आंगनबाड़ी में पोलियो पियाया जाता है। जिंदगी सिर्फ दो बूंद के लिए। जय गरियाबंद। सुनते हो क्या? हाँ सपना, कहो ना। आपको देखकर ना मेरे छोटे से दिल में आपके लिए एक छोटा सा ख्याल है, अगर सुनना चाहोगे तो बोल दूंगी। कह दो ना सपना। ठीक है। ऐ खुदा, तेरे दरबार पे हम फरियाद करते हैं। फरियाते हैं, फरियाते हैं। ऐ खुदा, तेरे दरबार पे हम फरियाद करते हैं। फरियाते हैं, फरियाते हैं। इस लड़के को इतने खूबसूरत क्यों बनाए? क्यों बनाए जानेमन? इस लड़के को इतने खूबसूरत क्यों बनाए? क्यों बनाए? हम लड़कियों को बर्बाद करते हैं। गलत, गलत, गलत। अरे गांव गांव में जाकर देखो तो गांव गांव में तरिया हे। तरिया हे। तो जा न त नहा के आ जाबे। वाव करत हे। अरे गांव गांव में जाकर देखो तो गांव गांव में तरिया हे। ये टूरी तो फक फक ले गोरी हे, ये टूरा जरा सा करिया हे। मेकअप लगाए हे, मेकअप, कोरकोटो भालू पिला ए। हाँ। सपना। हाँ। मेरे भी दिल में एक ख्याल है, कुछ एक बात बोल दूं? बोलो ना। सपना, क्या तुम क्या तुम मुझसे शादी करोगी? क्या, शादी और तुमसे? हाँ सपना। ना रे बाबा, मैं अभी शादी वादी नहीं करने वाली। प्लीज सपना, मान जाओ ना। मेरी तो अभी उम्र ही नहीं हुई शादी करने के लायक, और वैसे भी मुझे अभी पढ़ना लिखना है। सपना, जिद मत करो ना, मान जाओ ना। क्या तुम मुझसे शादी करोगी? ना रे बाबा, मैं अभी शादी नहीं करूंगी। प्लीज मान जाओ ना सपना। तेकरे पाय बर तो कहिथे रे, अरे तोर मुड़ी में जुहाँ अउ तोर बहिनी के मुड़ी में लीक। तोर मुड़ी में जुहाँ अउ तोर बहिनी के मुड़ी में लीक। तोर बहिनी धरही कटोरा अउ ते मांगबे भीख। ए धर बाबा जी के ठुल्लू, साला प्यार करत हे। सपना, क्या सोच रही हो? ना रे बाबा, मैं अभी शादी नहीं करूंगी, नहीं करूंगी, नहीं करूंगी। सपना, तुम्हें तो करना पड़ेगा, करना पड़ेगा, करना पड़ेगा। हाँ, कब तक जवानी छुपाओगी रानी? कंवारों को कितना सताओगी रानी? कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। पहला पहला प्यार की पहली मुलाकात है। धड़कथे दिल मोर आज रे। का कहूँ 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 समझ नहीं आते हैं। मोरे हिरदे मा उठे हिलोर ये पिया धीरे धीरे। धीरे धीरे मनावत हे मोरो जिया धीरे धीरे। मोर सपना होवत हे सिंदूरी पिया धीरे धीरे। पहला पहला प्यार हे पहला मुलाकात हे। धक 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 धड़कथे दिल मोर आज रे। का कहूँ कैसे कहूँ समझ नहीं आते हैं। मोरे हिरदे मा उठे हिलोर ये पिया धीरे धीरे। धीरे धीरे मनावत हे मोरो जिया धीरे धीरे। मोर सपना होवत हे सिंदूरी पिया धीरे धीरे। अब तो मोला कह दे ना मोला तोसे प्यार हे, सुने बर जिया बेकरार हे। तोर इशारा मा देख लेबे आने, अउ का सुने के इंतजार हे। अब तो मोला कह दे ना मोला तोसे प्यार हे, सुने बर जिया बेकरार हे। तोर इशारा मा देख लेबे आने, अउ का सुने के इंतजार हे। दिल के बात खोल के कह दे तैं आज रे। दिल के बात खोल के कह दे तैं आज रे। तोर मोर बीच मा नइये कोनो राज रे। मोर हिरदे मा उठे हिलोर ये पिया धीरे धीरे। धीरे धीरे मनावत हे मोरो जिया धीरे धीरे। मोर सपना होवत हे सिंदूरी पिया धीरे धीरे। दुख परत रहिस मोर दिल। बाबू ले छुप छुप के आज तो मैं आ गेंव, काली मोर आना हे मुश्किल। अइसे दिल दुखाए के बात अब करथस, तोर बिना जीना दुश्वार हे। एक पल मा सौ दिन के मया मैं लुटाहूँ, ए तोर गुस्सा बेकार हे। वाह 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 प्यारी, मया के बरसात हे। काली ना दुनिया से दूर मोर साथ हे। वाह वाह प्यारी, मया के बरसात हे। काली ना दुनिया से दूर मोर साथ हे। मोर हिरदे मा उठे हिलोर ये पिया धीरे धीरे। धीरे धीरे बतावत हे रोजिया, धीरे धीरे। मोर सपना होवत हे सिंदूरी पिया धीरे धीरे। पहला पहला प्यार के पहला मुलाकात हे। धक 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 धड़कत हे दिल मोरी आज। का कहूँ कैसे कहूँ समझ नहीं आता। मोर हिरदे मा उठे हिलोर ये पिया धीरे धीरे। धीरे धीरे बतावत हे रोजिया, धीरे धीरे। मोर सपना होवत हे सिंदूरी पिया धीरे धीरे। धीरे धीरे मनावत हे रोजिया, धीरे धीरे। मोर सपना होवत हे सिंदूरी पिया धीरे धीरे। धीरे धीरे मनावत हे रोजिया, धीरे धीरे। धीरे धीरे मनावत हे रोजिया, धीरे धीरे। धीरे धीरे मनावत हे रोजिया, धीरे धीरे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।